प्रकृति ह एला दुलारे हे। त मेहनत कस हाथ एला संवारे हे। सहजता, सरलता, समता, ममता, दया, मया, त्याग, बलिदान, ईमानदारी अउ आतिथ्य भाव इहाँ के लोक जीवन म महानदी के निर्मल धारा के जइसे बोहात रहिथे। प्रकृति के आत्मजा हरे इहाँ बसे हमर गांव, जिहाँ जनमानस पुरवाही के संग गाथे, धान के बाली के संग लहलहाथे, पशु पक्षी के संग इठलाथे। अउ लोक संगीत, लोक संगीत तो हमर आत्मा आय। इहाँ के गंवई गांव म लोकगीत के अइसन महकत बगिया हवे, जेन म रिकिम रिकिम के रंग बिरंग के फूल बरोबर सबर दिन महकत रहिथे। चाहे सरगुजा ले लेके बस्तर के वनांचल के बात हो या फिर रायगढ़ से लेके डोंगरगढ़ के ग्रामांचल के, सब पोठ हावय। इहें हमला जीना हे अउ इहें हमला मरना हे। इही हमर माटी के मया आय संगवारी। सिरतोन कहेस दुर्गा, तभे तो कहिथन घला ना कि इही माटी म अस्तित्व मिले। अउ इही माटी मोर सम्मान आय। इही माटी में मिलना हे संगी। इही माटी हमर पहिचान।